नमस्कार दोस्तों। रोज की तरह आज भी हम एक नया कहानी लेकर आइल बानी। अच्छा लगी तो लाइक, सब्सक्राइब और कमेंट करब। घंटी भी दबा देब ताकि नया कहानी रउरा लोग तक पहुंच सके। त आई एक नया कहानी सुनावतानी जेकर शीर्षक बा कोरोना एक त्रासदी। मिहिर और संजू के शादी के 4 वरिस हो गए रहे। दोनों के बेटा अंशु जो शादी के चौथा सालगिरह के दिन ही संजोग से भइल। मिहिर शादी के समय एक मल्टीनेशनल कंपनी में मैनेजर रहन, जो अधिक सैलरी और ऊंचा पद के ऑफर पाके 1 साल भर पहिले स्टार्टअप कंपनी से जुड़ गईलन। 3 साल तो बड़ा मजा से गुजरल और अपन सेविंग और लोन के मदद से ओ 2 कमरा के फ्लैट भी नोएडा में ले लेलन। कुल मिला के सब ठीक ठाक रहे, पर पिछला साल के कोरोना ने मिहिर के कमर तोड़ देलस। लॉकडाउन के एकाएक हो जाए से ट्रांसपोर्टेशन के इश्यू आ गईल, जेकरा कारण लाखों के माल खराब हो गईल और कंपनी एकर जिम्मेवार मिहिर के बना के रिजाइन करे के कह देलस। खैर, बहुत लोग के नौकरी गई रहे, ऐसे मिहिर के उतना दुख ना भइल। मिहिर के पत्नी संजू भी एक स्कूल ज्वाइन कर लेले रही, आधा वेतन पर। अंशु के जन्म भी यही वक्त भइल त मिहिर संजू से रिजाइन देवे के कहलन। संजू रिजाइन दे देली और मिहिर खुद ही एक फ्रीलांस में कंटेंट राइटिंग करे लगलन। 2 महीना पहिले ही उनका एगो कंपनी से ऑफर आइल, जेकरा में उनका पहिले से त कम पैसा मिलत रहे, फिर भी उ ज्वाइन क लेलन। कोरियर कंपनी में लॉजिस्टिक मैनेजमेंट अपना आप में एक बड़ा काम ह। मिहिर के 2 जोन के इंचार्ज बना देवल गईल। रात दिन कॉल और बिस्तर त जैसे ऑफिस ही बना लेले रहन। मिहिर घर से ही सब काम करत रहन, मगर जब कोई मामला फंसत रहे तब उ कंपनी जात रहन। हालांकि कंपनी वाला गाड़ी देले रहे, मगर मिहिर के त साम दाम दंड भेद करके सब काम करवावे के पड़त रहे। कोरोना के दूसरी लहर जब से आइल, मिहिर के काम और बढ़ गईल। आज कंपनी के मीटिंग रहे और मुनाफा बेहतर होखे के बाद भी नौकरी वाला इनका के निकाले के धमकी दे देलन। कहलन कि मिस्टर अग्रवाल, रउर आधा सैलरी में ही एक लइका काम करे खातिर तैयार बा और रउरा तरह ओकरा वर्किंग आवर के इशू भी नइखे। जी तोड़ मेहनत कइला के बाद अगर राउर एक तरीका से कद्र होखे तो उ चुभन के दर्द के एहसास इ काम करे वाला ही समझ सकता। संजू के मना करे के बाद भी आज उ दफ्तर गईलन कि शायद उनकर बॉस खुश हो जाई हैं, मगर ओइजा देखलन कि गार्ड और ड्राइवर तू मैं के आवाज आवता। तब उ बाहर निकलन, दोनों के हाथापाई होत रहे, दोनों के शांत करैलन और मुंह लटका के घरे वापस आ गईलन। मुंह लटकल देख संजू कुछ कहल चहली तो उ काम के प्रेशर कह के रूम में लैपटॉप लेके चल गईलन। अंशु 1.5 महीना के रहे, जेकरा के दूध पिलावे के वजह से संजू के बार बार उठे के पड़त रहे। मिहिर के बार बार फोन के वजह से भी उनकर नींद में खलल होत रहे। ऐसे मिहिर आपन बिस्तर दूसरा रूम में सेट कर लेले रहन। आजकल कुछ ज्यादा ही बिजी रहतानी, सिर्फ दूध और सब्जी लावे से काम ना चली। संजू अपन पति से कहली तो मिहिर खिसिया गईलन और कहे लगलन कि का कहतारू, जॉब छोड़ दीही, तारा आगे पीछे दौड़ी। मिहिर के क्रोध देख के संजू उनका के बाह में समेट के शांत करैली तो धक से रह गईली। मिहिर के पूरा शरीर तपत रहे। उ दौड़ के थर्मामीटर लेवे गईली। घबराहट में थर्मामीटर उल्टा लाग गईल, जे पर मिहिर ठहाका लगा के हंसे लगलन कि शायद सिलोमा गांव में उल्टा ही बुखार देखल जाला। मिहिर के हंसता देख के थोड़ा उनका तसल्ली भइल और उनका के पैरासीटामोल दे के सुता देली और कहली कि हम घर के काम निपटा के आवत तनी। नहा धो के
भोजन खातिर मिहिर के उठैली तो उनकर तपत शरीर देख के सशंकित और चिंतित हो उठली। अरे मिहिर कहाँ बाड़ा, अरे मिहिर कहाँ बाड़ा। हिमांशु हबड़ाते हुए मिहिर के दरवाजा पर दस्तक देलन। संजू बाहर निकलली और कहली कि भाई साहेब उहाँ के त हाई फीवर बा। ई सुन के त मिहिर धम से सर पकड़ के सोफा पर बैठ गइलन। संजू पूछली कि का बात बा, कहीं हमरा से। तब हिमांशु कहलन कि इनका ऑफिस में कुछ लोग कोरोना संक्रमित हो गइल बा, इनका के सतर्क रहे के कहब। संजू के आंख के आगे संसार एक बारी घूम गइल। उ अपना के संभालते हुए कहली कि भाई साहेब अशुभ बात मत कहीं। हिमांशु दिलासा देते हुए कहलन कि भाभी इनका के सतर्क रहे के कहीं, मौसमी फीवर बा, जल्दी ठीक हो जाई। हिमांशु बोल के निकल गइलन। संजू रात में भाप लगैली, हल्दी वाला गरम दूध देली। अगला दिन कोरोना टेस्ट करावे के कहली त मिहिर हंस पड़लन कि बचपन से इस्नोफिलिया के प्रॉब्लम बा, तू घबरा मत, सब ठीक हो जाई। आज 9 दिन हो गई रहे मिहिर के बुखार ना उतरत रहे और सांस भी उखड़े लागल। तब उ हॉस्पिटल जाए के तैयार भइलन। अस्पताल में भीड़ होखे के कारण बड़ी मुश्किल से एक हॉस्पिटल में बेड मिलल। उ त भला हो हिमांशु के जो देवदूत के तरह बिना डरे मदद खातिर आगे अइलन। बाकी त अन्य बिल्डिंग वाला बालकनी से ही संजू के फ्लैट के तरफ देखत रहन। अगला सुबह हॉस्पिटल से कॉल आइल कि मिहिर कोरोना पॉजिटिव बाड़न और संजू के भी हॉस्पिटल से कॉल आइल कि तूहू आपन कोरोना टेस्ट करवाला। आपन चेहरा के मास्क से ढकली, बेटा के सीना में चिपकैली और बेसुध होके आपन जांच करावे खातिर डिस्पेंसरी में पहुंचली। ओइजा से लौटे लगली तो उनकर हर कदम जैसे लागत रहे कि एक एक मन के हो गइल बा। अपना बेटा के खातिर अपन शरीर के घसीटते हुए फ्लैट में पहुंचली और सोफा पर लुढ़क गईली। और भूख और प्यास से तो अंतड़ी सटक रहे। फ्रिज से जूस के बोतल निकली और एक ही सांस में आधा बोतल गटक गईली। एकाएक लागल कि सीना फाट गईल और उधम से सीना के पकड़ के नीचे कालीन पर बैठ गईली। पता ना कब नींद आ गईल। अंशु के रोवे के आवाज सुनली तो उनकर छाती से लगैली और दूध पियावे लगली। पिछला रात के कुछ ना खाए के वजह से दूध उतरत ना रहे, जे वजह से संजू बार बार चिल्लात रहे, रोवत रहे। ओही बीच संजू के माई के फोन आ गईल और संजू के खाना पीना के हिदायत देली और कहली कि ओकर भाई हॉस्पिटल पहुंच गईल बाड़न, भाई सब संभाल लिहन। ई बात सुन के संजू के कुछ ऊर्जा आइल त खाना बनावे गईली और फिर फोन पर भाई से अस्पताल के खबर पूछली। एकाएक भाई रोवे लगलन त पता चलल कि बेड नंबर 11 के मरीज ना रहल। अंदेशा से कलेजा धक से रह गईल, काहे कि हिमांशु मिहिर के 11 या 111 नंबर वाला बेड पर भर्ती करवा के आई रहन। संजू के हाथ से फोन नीचे गिर गईल और उ अचेत हो गईली। जब आंख खुलल त कांपते अंगुली से फोन रिसीव कैली त ओने से उनकर भाई कहलन कि दीदी कोई परवेज नाम के व्यक्ति के मौत हो गईल और तहार रिपोर्ट निगेटिव आइल बा। संजू भगवान के धन्यवाद कहली और समय के कोसे लगली कि का वक्त बा कि केहू के घर के चिराग के बुझे पर खुशी होता और आपन चिराग के सुरक्षित देख के। आज मिहिर के घर से गईल 6 दिन हो गई रहे। पैसा त जैसे धारा प्रवाह बहत जात रहे। आज स्थिति सामान्य देखकर डॉक्टर उनका के आईसीयू से बाहर निकाल देलन। संभवतः कोरोना के लक्षण अब खत्म हो गई रहे और कमजोरी अत्यधिक रहे। अभी 1 घंटा ही उनका आईसीयू से बाहर निकलल भइल कि अस्पताल लगभग सभी लोग दौड़े लागल। कोई नर्स कहताड़ी कि ऑक्सीजन खत्म बा त कोई नर्स कहली कि इमरजेंसी वाला सिलेंडर खाली बा। कमजोरी की अधिकता के वजह से उनकर आंख लाग गई। सुबह जब संजू के भाई हॉस्पिटल पहुंचलन तो ओइजा मीडिया के जमवाड़ा और आईसीयू में भर्ती सारा मरीज की ऑक्सीजन के कमी से मौत के खबर ब्रॉडकास्ट होत रहे।
एक बार उनका लागल कि कोई अनहोनी हो गई, काहे कि रात के 10 बजे तक उनकर बहनोई भी आईसीयू में रहन। मौत तब हो गई, दाह संस्कार के का करी। उ के मुंह से अपन बहिन के ई खबर सुनई हन। सोचते सोचते उ बेचारा बेहोश होके गिर गईलन। सारा मीडिया के कैमरा उनका तरफ हो गईल। गनीमत रहे कि अस्पताल प्रशासन सर पर चोट के पट्टी बांध देले रहे, ऐसे उ दिखाई ना देलन। कांपते हुए उ अपन बहनोई के बारे में नोटिस बोर्ड पर चिपकल बा। अगर रउरा लाश ले जाए के बाद त रउरा फॉर्मेलिटी पूरा करे के पड़ी, अन्यथा प्रशासन ही संस्कार कर दी। जब ई नोटिस बोर्ड पर रोते हुए पहुंचलन त पता चलल कि मीडिया के कोई लोग की सब सूची के बाहर लेके गईल बा। इधर संजू के लगातार फोन आवत रहे। उ द्वंद में फंसल रहन कि का करें, का दीदी से कहें। सुबह 7 बजे से 12 बजे तक वो बार बार नोटिस बोर्ड पर जात रहन और 2 गो नाम पढ़ के मन के दिलासा देत रहन। पूरा लिस्ट चिपके में अभी 2 घंटा टाइम रहे, मगर उनका पढ़े के साहस अब ना बाचल। एक तब भीड़ उग्र रहे और नाराबाजी भी। कई परिजन त पुलिस के डंडा भी खैलन। उ त संजू के भाई के सर के पर पट्टी बांधा रहे, ऐसे मरीज समझ के पुलिस वाला उनका के कुछ ना कहत रहन। 10 बजे उ संजू के मैसेज में कह देलन कि सब ठीक बा दीदी, हम बाद में कॉल करम। वही समय कुछ देर के बाद मिहिर के मैसेज आयल तो मैसेज देखकर उ उछल गईलन कि मिहिर के रिपोर्ट निगेटिव आ गईल। पहला बार उनका निगेटिव शब्द सुन के पॉजिटिविटी के संचार भई रहे। उ नोटिस बोर्ड के सारा नाम एक सांस में पढ़लन। अपन बहनोई के नाम ना देख के भी उनकर पापी मन माने के तैयार ना रहे। उ गरजते हुए जब रिसेप्शन पर पहुंचलन तब पता चलल कि उनकर बहनोई बिल्कुल ठीक बाड़न और अब उ घरे जा सकताड़न, काहे कि उनकर रिपोर्ट निगेटिव आ गई रहे और अभी अस्पताल में मरीज के बेड भी कम बा। उ तुरंत एम्बुलेंस के बुलैलन और बहनोई के लेके घरे पहुंचलन। मगर ई का, सोसाइटी के लोग एम्बुलेंस देखते ही ग्राउंड में जमा हो गईल और कहे लागल कि लाश के एजा से ले जा, लाश के एजा से ले जा। एम्बुलेंस के आवाज सुन के आवेश में संजू अपन छाती से अंशु के अलग कैली और नीचे की ओर दौड़े लगली कि अंशु तेज चीखे लागल। अंशु के तेज चीख उनकर पैर में बंधन डाल दिलस। उ बच्चा के छाती से चिपकैली और बेसमेंट के तरफ भगली। हड़बड़ी में उ 2-3 स्टेप एक साथे लांघते चल गईली। एम्बुलेंस से अपन भाई के कंधा पर अपन पति की अंगूठी वाला हाथ देखली तो थोड़ा शांत भइली। जब अपन पति के सकुशल देखली तो उ गरज के बोली कि एम्बुलेंस से सिर्फ लाशे ना आवेला, लोग ठीक होके भी आवेलन। पड़ोसी होके अगर रउरा लोग केहू के मदद ना कर सकतानी तो कोई बात नहीं के, मगर तिरस्कार तो मत करी। हम खुद दुखी बानी और आज शायद राउर लोग के नकारात्मक टिप्पणी हमारा या हमार मुन्ना के जाने ले लेत। कोई आदमी बिना सत्य जाने कोई समाचार फैला देला। कई बार लोग विश्वास कर जालन और कई बार तो घबराहट में दम ही टूट जाला। सोसाइटी के अध्यक्ष उ लोग से माफी मांगलन और एक स्लोगन भी लिखलन, आइसोलेशन डजंट मीन नॉन कॉपरेशन, cooperation should be maintained in every situation. Never spread rumor, it's our suggestion, because it may cause of someone's cardiac operation. कोरोना के जीतते के बाद मिहिर सोसाइटी के त हीरो बन गईलन और संजू बेस्ट होम मेकर, काहे कि उनके द्वारा देल गईल डाइट के कारण ही मिहिर आईसीयू से बाहर निकल पैलन और ज्यादा कॉम्प्लिकेशन भी ना भइल। उ अगर डर के हवा और मेडिक्लेम ना रही तो शायद हॉस्पिटल के भी जरूरत ना होइत। तो दोस्तों, आज ये कहानी एजे समाप्त करतानी। कल फिर एक नया कहानी के साथ आए। धन्यवाद।